Number 5. ये पवित्र आत्म्या जाय आमकां आत्म्याची देणी. ये पवित्र आत्म्या जाय आमकां. ये मोगाल आत्म्या मागता. ये तुझे बोलान आनी शोभते बो तुझे शांतीन मोगान. ये बुद्धी आमच्या भुरग्यांक. ये नवी दिश्ट दिवंक खुद्यांक. ये ओस्कोतायेक मोजे बोळ जावंक. घे म्हाका तुज्याच गोपान. Zori vori oronia. Ye tokloliaya atmian. Ye tuje जीविताचे podve. हात लावन म्हाका पूर्ण कर सगळ्यांक. ये विसो दिवंक तकलोल्यांक. ये ओखोत घालूंक गायांत. ये dowa pori oronia. Bo जीवन तुझ्या सास